अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह वकफ़ा वस्सलातु वस्सलाम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुलि व ख़ातमिल अंबिया अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम उदू इला सबील रब्बिक बिल हिकमति वल मौइज़तिल हसना सदक़ल्लाह व सदक़ रसूलुहुन नबियुस सादिकुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। वाइज़ जो गर्ज़ ही मकसद कंहिंजी दिल ईज़ाए कंहिंखे दुख पहुचाइण न हूंदो आहे, बल्कि इन्हनि वाइज़नि ऐं जलसनि जो गर्ज़ ही मकसद सिर्फ़ ऐं सिर्फ़ इहो आहे त जंहिं बि मुसलमान कलमो पढ़ियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वो जहन्नम को बची वने जन्नती बनी वने। असांजा दोस्त वेचारा मेहनत कंदा आहिनि, उलमा के घुराईंदा आहिनि, उन्हनि जा किराया भाड़ा बर्दाश्त कंदा आहिनि, जमात के दावत ॾींदा आहिनि, उन्हनि जे खाधे पीते जो इंतज़ाम कंदा आहिनि। मकसद इहो हूंदो आहे त हिकिड़ी जाते मुसलमाननि खे विहारे करे क़ुरान ऐं हदीस जे रोशनी में कुझु मसाइल, कुझु फ़ज़ाइल, कुझु मनाक़िब बयान कया वञनि। मन को बेनमाज़ी नमाज़ी थी पए, मन को बेदीन दीनदार बणिजी पवे, मन कंहिंजो अक़ीदो ईमान दुरुस्त थी पवे, मन कंहिंजे अखियुनि मां बगोड़ा अल्लाह जे ख़ौफ़ जे करे वही अचनि। अॼु जे हिन वाइज़ ऐं जलसे मां हिकिड़ो बेनमाज़ी नमाज़ी थी वियो, कंहिं हिक जो अक़ीदो ईमान दुरुस्त थी पियो, कंहिं हिक मुसलमान गुनाहनि खां तौबा कई, कंहिं हिक जे अखियुनि मां बगोड़ा अल्लाह जे ख़ौफ़ जे करे वही आया। सम्झो त असांजो जलसो कामयाब थी। इहो ज़रूरी न आहे त 5000 जलसे में आया ये 5000 जुनैद बगदादी थी वञनि, इहो ज़रूरी न आहे। 5000 मां 5 ॼणनि ते असरु थियो, इहा कामयाबी आहे।
रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली से के फरमायो सोना अली जेकर तुझी मेहनत से तुझे कोशिश से तुझे वाइज़ ऐं नसीहत से एकड़ो काफ़िर भी मुसलमान बन जियो फरमायूं तुझी निजात जे लाइ उहो ई काफ़ी है। सो दुआ कयो अल्लाह ताला असांजे हिन जलसे के असांजी निजात जो ज़रियो बनाए। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ो अल्लाह जो वली थी गुज़रियो आहे। उहो पहिरियों ई मल हूंदो मल पहलवान हूंदो बादशाह हुयो उन वटि पलजंदो। अॻे ज़माने में बादशाह पहलवाननि खे पालींदा जीअं अॼोके दौर में असांजा वॾेरा के कुतनि खे पिया पालनि के कुकड़नि खे पिया पालनि के तितरनि खे पिया पालनि के चतुनि खे पिया पालनि। उन ज़माने में वरी बादशाह मलनि खे पालींदा। असांजे ख़ैर पीर जो मीर अली नवाज़ उन वटि असांजो इकबाल जोगी पलजंदो। इकबाल जोगी पहिरें जोड़े जो मल हो। असांजो वालिद साहब ॻाल्हि कंदो त इकबाल जे लाइ रोज़ानो मीर साहब ॿकर कोंदो हो। रोज़ानो हिकिड़ी ख़ासि में हुई उनजो सॼो खीर काढ़े करे इकबाल राति जो पीअंदो। बाबो साईं उनजी ख़िदमत कंदो खीर काढ़ींदो हो बाबो। वो ॿकर तैयार करे इकबाल खे असांजो वालिद साहब खाराईंदो हो। पोइ जेको इकबाल बचाईंदो हो उहो बाबो खाईंदो पीअंदो हो त बाबो साईं बि मल थी वियो। असांजो वालिद साहब बि 35 साल मल वियो। ईद रब जी महिरबानी आहे जो मलनि मां मौलवी पैदा कया। सो हज़रत जुनैद बगदादी भी मल हुयो। बादशाह वटि पलजंदो हो। एक दफ़े हिकिड़ो कुराड़ो कमज़ोर हॾनि जो पिंजरो बादशाह वटि आयो चई मां इन तवारे मल सां मल वॻंदुसि। बादशाह चयसि तोखे खुटीअ खयों आहे छा? हिते वॾा वॾा पहलवान शिकिस्त खाई आहे असांजे पहलवान जो केरु मुक़ाबिलो कंदो? कुराड़े चयो न मां मुक़ाबिलो कंदोसांसि। घणा ई ॾींहं तो हिनखे हराम खारायो आहे मैदान में लाहींसि ख़बर पइजी। बादशाह मल जो ऐलान कयो त बाबा सुभाणे फलाणे टाइम ते फलाणी जाइ ते मलाखड़ो आहे। जुनैद ऐं हिकिड़े पहलवान जो मुक़ाबिलो। मल जे त ऐलान जी देरि हुई। अॼु जेकर हिते मलाखड़े जो ऐलान थिए हा त साले पट में को माण्हू तव्हांखे ॿाहिरि ॾिसण में न अचे। बुख मरनि हा उञ मरनि हा ज़लील थियनि हा पर पहुचनि ज़रूरु। पर क़ुरान मजीद जो वाइज़ थियो आहे त मुस्लमान क़ुरान ॿुधण जे लाइ तयारु न। बादशाह ऐलान कयो हज़ारे माण्हू मुफ़्त में पहुची विया। जुनैद खे अची परेशानी वरितो भेण हाणे छा थींदो? मां जेकर मारियुमि त मुंहिंजो कहिड़ो कमाल आहे मां त हुई पहलवान आहे। पर जेकर मूंखे शिकिस्त ॾेई वियो पोइ त मुंहिंजा ॿई जान विया। इन गणती में न मानी वणेसि न पाणी कंधो हेठि कयूं पलथी मारियूं वेठो आहे। माण्हुनि जा राज गॾु थी विया। हर को चए पियो अलाह करे अॼु जुनैद खे शिकिस्त मिले सदाई इन मस्ती कई आहे। छो त माण्हू वरी कमज़ोर जो पासो हूंदा। शाम थी हिकिड़ी ॾाची दज़ उॾाईंदी अचे मैदान में बीठी। उहो पहलवान लथो कुराड़ो हॾनि जो पिंजरो जुनैद खे चई लही आहे मैदान ते। जुनैद आयो संदरा ॿधऊं हथ मिलायूं। पोइ जुनैद खे कन में चई त यार मां सैयद 3 ॾींहं थी विया आहिनि मुंहिंजे घर में खाइण जे लाइ का शइ न आहे। घणा ई ॾींहं तूं कमायो आहे हिकिड़ी मल ॾे अलाह राज़ी थींदी।
जुनैद ते इन लफ़्ज़नि एॾो असरु कयो जो जाठा हणी फेरियूं खाई जुनैद हेठि किरी पियो, उहो सैयद सुवारो मथो। मैदान में हू किरिया थी विया। 1000 रुपया उन सैयद सुवार खे इनाम मिलियो। पर जुनैद जीअं जो किरियो त यको सुतो पियो आहे, अखि बंदि थी वियसि, नबी से जी ज़ियारत नसीब थी। फरमायूं जुनैद अॼु तो मुंहिंजे आल जी इज़त कई, मां बि राज़ी आहियां, मुंहिंजो रब बि राज़ी। इहो जुनैद मल्लो जुनैद बगदादी थी वियो। सो बाबा सैयदनि जी इज़त कंदा कयो, आले रसूल हुजण जे करे, नबी से ॾे निस्बत अथनि। इज़त हर इंसान जी करणी आहे। इंसान को नफ़रत न आहे कभी, गुनाहनि को नफ़रत कभी आहे, इंसानियत को नफ़रत न कभी आहे। बच्चो जो गंदगी में भरिजी वेंदो आहे त अम्मा उनखे वाटर में लोड़ींदी आहे न, साबुण सां धोई साफ़ करे वरी उनखे सीने सां लॻाई। असांखे बि माण्हुनि जे गुनाहनि खां नफ़रत करणी आहे, इंसानियत खां नफ़रत न आहे करणी। अलाह जे नबी जो इहो सभु हदीस में अचे तो, हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे भरिसां हिकिड़ो नेक बानो बीठो, ॿियो हिकिड़ो गुनाहगार अचे पियो साम्हूं, त उहो जेको हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे भरिसां नेक बीठो, ईसा अलैहिस्सलाम खे चई वल्लाहि ला यग़फिर लि फुलान, अल्लाह साईं फलाणे खे न बख़्शींदो, साईं इनखे हथु न ॾिजो, इहो वॾो गुनाहगार। अल्लाह ताला खे कावड़ अची वई। अल्लाह ताला जिब्रील खे चयो, जिब्रील वञ मुंहिंजे ईसा खे चओ त जेको हू गुनाहगार आहे उनखे मां माफ़ करे छॾियुमि, इहो जेको तोसां गॾु बीठो आहे इहो जहन्नम। अल्लाह साईं फरमायो तुंहिंजो छा वञे, जो मुंहिंजे बारे में, मुंहिंजे गुनाहगार बाने जे बारे में फ़तवा थो ॾीं त फलाणे खे रब न बख़्शींदो, मां ॼाणा मुंहिंजो बानो ॼाणे। सो कंहिंखे बि घटि न सम्झो, हर को माण्हू मोतीअ दाणो, हर को पंहिंजे अघ अघाणो। को आलिम ईअं न सम्झे त हीअ जाहिल सभु जहन्नमी आहिनि, मां जन्नती आहियां, इहो असांजे हथ में किथे। को निमाज़ी आहे ईअं न सम्झे त बेनिमाज़ी सभु जहन्नमी आहिनि, मां जन्नती आहियां, इहो असांजे हथ में किथे। असांजा हज़रत साईं अब्दुल लतीफ़ रहमतुल्लाह अलैह, हज़रत साईं ॿेर वारनि जा ख़लीफ़ा कंडियारो जा, हिकिड़ो भंगी घिटीअ में सफ़ाई पियो करे, पोइ हुन भंगी साईं खे चयोसीं मूंखे उञ लॻी आहे, पाणी पीआरियो। साईं जन पाणीअ जो वटो भरे आया त हुन बुक जलियो। साईं फरमायो छो भला बुक पियो जली? चई साईं मां ग़ैर मुस्लिम आहियां, मां वरी तव्हांजे वटे में पाणी कीअं पियां, तव्हां बुक में न आहियो, मां बुक में पीअंदुसि। त साईं जन फरमायोसि पुटु आहीं त ग़ैर मुस्लिम पर इंसान त आहीं नी? चई साईं हा इंसान आहियां। चई पोइ असांजे नबी फरमायो आहे इंसान जी ओभर पाक आहे, पुटु तुंहिंजे पीअण सां हीउ वटो पलीत कोन थींदो, पर पाणी बि पलीत कोन थींदो। त उहो भंगी हैरान थी वियो, चई अच्छा तव्हांजे नबी ईअं फरमायो आहे? साईं फरमायो हा। चई साईं मूंखे कलमो पढ़ायो, मां मुस्लमान थी। त इहो हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह राति जो तहज्जुद जी निमाज़ ते उथियो, रस्ते में 4 चोर बीठा। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह उन्हनि चोरनि खां पुछा कई, अदा ॾियो हवाल, सारी मखलूकात निंड में सुती पई आहे, तव्हां हिते वेठा हो। चोरनि चयोसीं असां चोर आहियूं, निकिता आहियूं चोरी ते। चयूं हाणे हिन खे लिकायूं छो, हीअ बि असां वांगुरु चोर आहे, तॾहिं त राति जो निकितो आहे। अलमरो यकीस वला नफ़्सी, माण्हू पंहिंजे नफ़्स ते क़यास कंदो आहे, चवंदो आहे जहिड़ो मां आहियां ॿिया बि मूं जहिड़ा। हू चोर हुया, हज़रत जुनैद बगदादी खे बि चोर पिया सम्झनि। हज़रत जुनैद बगदादी पाण चङो हुयो त चोरनि खे बि चङो पियो सम्झे। इहो दुनिया में उसूल आहे, जहिड़ो माण्हू पाण आहे ॿियनि खे बि अहिड़ो सम्झंदो। मां वाखे गुज़ारिश थो कयां त कंहिंखे बि बुरो न सम्झो, सभु भला।
फ़ैसिलो थींदो मरण खां बाद। ख़ात्मो जंहिंजो ईमान ते थियो इहो भलो आहे, जंहिंजो ख़ात्मो ईमान ते न थियो भली सॼी ज़िंदगी तहजुद पढ़े इहो अलाह वटि भलो न आहे। अच्छा, चोरनि चयो तव्हां ॾियो हाल अहवाल। हज़रत जुनैद बगदादी फरमायो मां बि निकितो आहियां का वारदात ते, दुआ कयो कामयाब थिया। नज़र कयो बुज़ुर्गनि जे तबलीग ते कीअं था माण्हुनि खे पंहिंजो बनाए। असांजो नबी परावनि खे पंहिंजो बनाइण जे लाइ आयो या पंहिंजनि खे पराए? परावनि खे पंहिंजो। ऐं कीअं बनायो? मुंहिंजी अम्मा आशा फरमाए थी कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यऊदुल मरज़ा फी अक्सल मदीना। अम्मा आशा फरमाए थी मदीने जी आखिरी हिस्से में, आखिरी कोने में जेकॾहिं को बीमार थींदो हो, पंहिंजो हुजे या परायो, दोस्त हुजे या दुश्मन, मुंहिंजा महबूब पैदल वञी करे उन बीमार खां बीमार परस्ती कंदा ऐं उन जे लाइ दुआ घुरंदा। असां में ईअं आहे, भाउ बीमार पियो आहे त भाउ खां भाउ पुछण जे लाइ तयारु न आहे। पीउ बिस्तरे ते पियो आहे, पुटु खट जे भरिसां लॻी थो वञे, पीउ खां पुछा नथो करे अब्बा कहिड़ो हाल अथई। ॿुधो मुस्लमानों, असां तो उन ई पैगंबर जा ग़ुलाम आहियूं, उन ई मदीने वारे साईं जा उम्मती आहियूं, जंहिं उन कुरारी माई जी बि अयादत कई आहे, जेका रोज़ानो साईं जे रस्ते ते कंडा उछलाईंदी। बीमार थी वई, नबी साईं फरमा आईन लजूज, हुआ कुरारी माई केॾां वई जेका रस्ते ते गंद उछलाईंदी ही। साहबाज़ के उहा बीमार थी पई आहे, फरमायूं हलो तो न कुरारी अम्मा जी अयादत करे अचूं। साहबाज़ के तव्हांजे रस्ते ते कंडा उछलाईंदी आहे, अवां खे गारियूं ॾींदी आहे, अवां जे खिलाफ शेर चवंदी आहे। नबी से फरमायो उम्मे जमील जफ़ा कंदी पर मोहम्मद वफ़ा कंदसि। माण्हू भली दगा कनि पर मोहम्मद दुआ कंदुनि। हदीस में अचे तो नबी साईं पंहिंजे साहबा सां गॾिजी करे उन कुरारी माई जे दरवाज़े ते आया। उन जी न्याणी बीठी, साईं जन ते जो नज़र पियसि त डोड़ी वञी पंहिंजी माउ खे चई आ उम्मी कद जा मोहम्मद मा असाब। ओ अम्मा अॼु ख़ैर न आहे, जंहिं मोहम्मद के तू गारियूं ॾींदी ही, अॼु उहो मोहम्मद पंहिंजी जमात सां गॾिजी करे तुंहिंजे दरवाज़े ते बीठो आहे। अॼु अलाए कहिड़ो नबी तोखां बदिलो वठंदो। कुरारी माई परेशान थी वई, पर हाउ सोना मोहम्मद मुस्तफ़ा तुंहिंजी अखलाक तो कुर्बान। असां जहिड़ो मौलवी हुजी आ, चया बाबा तोखे मुंहिंजी पिटाई पारां तो लॻू आ, मूंखे गारियूं ॾींदी, मुंहिंजे रस्ते ते कंडा उछलाईंदी, तंहिंजे करे रब तोखे इहा सज़ा ॾिनी आहे। असां पाण खे सम्झंदा आहियूं बुज़ुर्ग, असां सां जेको खोसंदो उन जो हाल इहो थी। पर नबी साईं मयार न पिया ॾियनि, मेणो ऐं तानो न पिया ॾियनि। फरमायूं अला रिसलिके अय्यतुहल मिस्कीन, अम्मा उथण जी ज़रूरत न आहे, पंहिंजी जाइ ते वेठी हुजे। मथां तूं सम्झी त मां तोखां बदिलो वठण आयो हां, मथां तूं सम्झी त मां तोखां इंतकाम वठण आयो हां। मोहम्मद तोखां बदिलो वठण जे लाइ न आयो आहे, बल्कि मोहम्मद पंहिंजे पाड़े सिरयाणी जी अयादत कराई, उन जे लाइ दुआ घुरायो।
माई रोए थी ज़ारू कतार साईं मां तव्हांजे रस्ते ते कंडा उछलाईंदी हुअसि, गंदगी जा ढेर उछलाईंदी हुअसि, मां तव्हांखे प्रपुट गारियूं ॾींदी हुअसि। नबी से फरमायो कंडा उछलाइण तुंहिंजो अखलाक, गंदगी जा ढेर उछलाइण तुंहिंजो अखलाक, गारियूं ॾियण तुंहिंजो अखलाक, पर दुश्मन जी अयादत करण ही मोहम्मद मुस्तफ़ा जो अखलाक। इन्ही जे करे अल्लाह से फरमायो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, ओ मुंहिंजा सोना मां तोखे सभिनी जे लाइ रहमत बणाए करे मोकिलियो। तू पंहिंजनि जे लाइ बि रहमत, परावनि जे लाइ बि रहमत, दोस्तनि जे लाइ बि रहमत, दुश्मननि जे लाइ बि रहमत, मुसलमाननि जे लाइ बि रहमत, काफिरनि जे लाइ बि रहमत। वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, जंहिंजो नालो बि माण्हू आहे तो मोहम्मद उन्हनि जे लाइ रहमत बणी आयो। ग़ज़वे हुनैन जे मौक़े ते हिकिड़ी काफ़िरानी औरत उन जो मथो घाड़ो। नबी साईं पंहिंजे नबूवत वारी पाक चादर कुल्हल मुबारक अंदों लाथी फरमायो इन न्याणीअ जे मथे ते रखोसि। साहबा अर्ज़ कयो इन्नहा काफ़िरतुन, साईं त काफ़िरानी आहे। नबी साईं फरमायो इन्नहा बिंतुन, आहे त काफ़िरानी पर न्याणी त आहे। जियां फातिमा, रुकैया, उम्मे कलसूम, ज़ैनब मोहम्मद जूं न्याणियूं आहिनि त हीअ बि मोहम्मद जी न्याणी आहे। अॼु असां पंहिंजे न्याणियुनि जो मथो ॻाढ़ो पिया कयूं, असां त उन ई नबी जा ग़ुलाम आहियूं जेको काफ़िरानी औरतुनि जे मथे ते बि चादर पियो रखे। सीरत जे किताबनि में ईंदो आहे हिकु कुराड़ी माई, तव्हांजो वाक़ियो ॿुधल हूंदो पर ईमान खे ताज़ो बनाइण जे लाइ वरी बि भेरो ॼाणायां। मथे ते बार जी भरी हुयसि, मके मां निकिती आहे, गारियूं ॾींदी पई वञे। साईं जन रस्ते में मिली आहे, फरमायूं अम्मा केॾां पई वञी? चई पुट मके में हिकिड़ो नबी पैदा थियो आहे कुरैशी ख़ानदान मां, उन जे ज़ुबान में कलाम में एॾो असर आहे जो जेको बि उन जो कलाम ॿुधे थो उन जे जादू में गिरफ़्तार थी थो वञे। न अबे जी परवाह न अम्मा जी परवाह, इन जे करे मां मके खे छॾियां थी, मता मां बि उन कुरैशी नबी जी आॾो अची वञा, पंहिंजो आबाई दीन छॾे ॾियां, पंहिंजो आबाई दीन बचाइण जे लाइ वञी ज़िंदगी जा बाक़ी ॾींहं जबलनि में गुज़ारींदसि। माईअ खे इहा ख़बर त कान हुई त जंहिं नबी खां मां भॼां थी उहो नबी ही आहे। पाण फरमायूं अम्मा इहो ॿार मूंखे ॾे त मां खणा। असांखे रस्ते में का कुराड़ी मिलंदी त भितर हणंदासीं, खॾ में उछलाईंदासीं, पर नबी से उन कुराड़ी खां ॿार वठी करे पंहिंजे मथे ते था रखनि। साईं जन आॾो कुराड़ी पोयां नबी से खे सम्झाए पई पुट तूं ॾाढो सुठो थो नज़र में अची, इन कुरैशी नबी खां पासो कजां, ॾाढो ॾिंगो अथई। साईं जन मके खां ॿाहिरि निकिरी हिकिड़े जबल ते हुन जे छांव जो बंदोबस्तु कयूं, उन जो सामान सड़ो सेठ कयूं, पाणीअ जो दिलो भरे ॾिनऊं। फरमायूं अम्मा हाणे असांखे इजाज़त ॾियो त उन कुराड़ी माई जे अखियुनि मां पाणी वही आयो, हथ मथे खणी करे चई या अल्लाह जेकॾहिं तोखे नबी बनाइणो हो त हिन खे नबी छो न बनाई? नबी साईं मुस्कुराए करे फरमायो अम्मा जेकॾहिं उन नबी खे ॾिसी जंहिंखां भॼी करे हिते पहुती त उहो तोखे मां मोहम्मद जे सूरत में नज़र ईंदो। कुराड़ी माई रोए थी ज़ारो कतार, वो नबी तूं आ?
फरमायो हाओ कुराड़ी रोई करे चो पुट मुखे खबर का नहीं मुखे त ज़ालिमन तुझे खिलाफ बरगिलायो अज असा सा भी कार होना कुराड़ी वारी ये कुराड़ी के बरगिलायो वो अज हिनन गरीबन मिस्कीनन के भी ये बरगिलायो पियो वने बाबा हिकिड़ो मौलवी मथे ते पटको हुजे चेहरे ते नबी जी सुन्नत कुरान कच्छ में रखी करे चवे त ही देवबंदी नबीअ खे पाण जहिड़ो थो सम्झे पोइ ही वीचारा केॾे हिकिड़ो ज़ाकिर ओछ गारू ॾेई करे कुरान मथे ते रखी करे चवे त ही देवबंदी अहल बैत खे नथा मञनि अलीअ खे नथा मञनि हाणे ही वीचारा ग़रीब माण्हू ॾोह त हुन मुला जो आहे ॾोह त हुन ज़ाकिर जो मां जो हिन खे चवां चाचे खे त ही जेको तुंहिंजे भरिसां बीठो आहे नबीअ खे पाण जहिड़ो थो सम्झे वलीअनि खे नथो मञे अहल बैत खे मञे ई नथो पोइ मुस्लमान गुनहगार हुजे उनजे दिलि में नबी जी मोहबत आहे वलीअनि जी मोहबत अहल बैत जी मोहबत आहे चवंदो बाबा मौली मथे ते क़ुर मजीद रखी करे हिननि जे बारे में ईअं चयो पोइ असांजी ॻाल्हि कीअं ॿुधो हिन जो ॾोह सिर्फ़ु इहो आहे त घटि में घटि हवाल वठे हा ॾोह हिन जो सिर्फ़ु इहो आहे त घटि में घटि मूंखों हवाल त वठी आया यार तूं मुंहिंजो पाड़ेसरी आहीं घर घर सां दर दर सां भित भित सां बनो बने सां ज़मीन ज़मीन सां गॾु आहे शादी गमी में गॾु आऊं यार तुंहिंजे बारे में फलाणो मौलवी हीअं चयो आहे त ही नबी खे पाण जहिड़ो थो सम्झे फलाणो ज़ाकिर हीअं चयो आहे त ही अहल बैत खे मञनि ई नथा जेकर वाक़ई तूं नबी खे पाण जहिड़ो थो सम्झी अहल बैत खे वलीअनि खे नथो मञी त पोइ तोसां बिरादरी छाॾी पोइ तोसां ॻाल्हाइण छाजो पोइ शादी गमी छाजो सही थो चवां घटि में घटि तूं पुछी था ईअं बग़ैर पुछण जे मुंहुं सुॼाई वेठो ऐं इंशाअल्लाह जेकर तूं असां सां मिलंदे असां खां हाल अहवाल वठंदे त इंशाअल्लाह तुझे जिंदगी में भी ये तब्दीली ईंदी जीअं हुन कुराड़ी मोहम्मद मुस्तफ़ा के ॾिसी करे तब्दीली आंदी घटि में घटि असां खां हवाल त वठ हाजी साहब तव्हांखे ॿुधायो कोन असांजे बुज़ुर्गनि जो अक़ीदो आहे त जेको नबी साईं खे पाण जहिड़ो थो सम्झे इहो त बेईमान आहे गुस्ताख आहे पर जेको असांजे नबी खे मक़ाम ऐं मर्तबे में ॿियनि नबियनि जहिड़ो थो सम्झे त असांजो मिठो नाले वारो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक़ाम ऐं मर्तबे में हज़रत इब्राहिम जहिड़ो आहे हज़रत मूसा जहिड़ो आहे इहो भी बेअदबा कुरान तो फमा तिलकर रुसुल फज़लना बाज़हुम अला बाज़ सारी कायनात में अल्लाह का बाद जेकर मक़ाम ऐं मर्तबो आहे त मोहम्मद मुस्तफ़ा जो आहे असांजो नबी सिर्फ नबी न है बल्कि 1.25 लाख नबियन जो भी नबी इमाम ऐं रसूल नबी सही त पंहिंजी जाइ ते पर जेकर दुनिया जो को पीर को बुजुर्ग को वली को गौस को कुतुब ये तो समझे त मां नबी जे साहबी जहिड़ो हाँ इन जहिड़ो बेईमान भी दुनिया में कोन्हे मुझे महबूबे सुबानी हजरत अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह अलैह फरमायो मुझे पूरी जिंदगी जी इबादत मुझे पूरी जिंदगी जी रियाजत मुझे पूरी जिंदगी जो नमाजूं मुझे पूरी जिंदगी जा रोजा मुझे पूरी जिंदगी जा हज ऐं उमरा उन्हनि जो सवाब हिकिड़े पासे ॾे नबी जे साहबी हिकु दफ़ो नबी से जे चेहरे ते नज़र विधी उन जो सवाब ॿिए पासे ॾे महबूबे सुबानी फरमायो मुझे पूरी जिंदगी जे इबादत जो सवाब घटि आहे साहबी हिकु दफ़ो नबी से जे चेहरे ते नज़र विधी उन जो सवाब अञा मथे
साहबी जो एॾो मक़ाम। हाजी साहब तव्हांखे ॿुधायो असांजो अक़ीदो आहे जेका मिट्टी नबी जे जिस्म मुबारक सां टच थिए थी उन मिट्टी जो मक़ाम अल्लाह वटि बैतुल्लाह खां अर्श अज़ीम खां बि मथे आहे। असांजो अक़ीदो आहे जिथे असांजो मिठो नाले वारो साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुतल आहिनि जंहिंखे गुंबद ख़ज़रा थो चइजे। इन गुंबद ख़ज़रा जो मक़ाम रब वटि बैतुल्लाह खां अर्श अज़ीम खां बि मथे आहे। ऐं इहा ॻाल्हि छा मां तव्हां खां डिॼी करे थो कयां या मूंखे लालच चए त अहिड़ियूं मिठियूं ॻाल्हियूं कंदुसि त मूंखे पटका बदिराईंदा दावत। मां पंहिंजे दिलि जी ॻाल्हि थो कयां। असां परवेज़ जहिड़े बदमाश खे थुक ई न आहियूं त ॿियनि खां असीं छाजो डिॼा। इहो असांजो अक़ीदो आहे। तव्हांखे बरगिलायो वियो आहे जीअं हुन कुराड़ी माई खे बरगिलायो वियो। असां वलियनि खे न मञींदा असां बेपीर आहियूं। असांखे मुर्शिद न असांजे मुर्शिदनि जहिड़ो को मुर्शिद ॾेखारियो त सही। असांजा हज़रत साईं बेर वारा रहमतुल्लाह जा पूरी ज़िंदगी तस्वीर न कढराई। हालांकि फतवा त आहे त फोटू कढराए शनाख्ती कार्ड जे लाइ पासपोर्ट जे लाइ पर शनाख्ती कार्ड जे लाइ बि फोटू न कढरायूं त अल्लाह जे नबी मनो कई आहे। एॾी तकवा सॼी ज़िंदगी का गैर औरत जे मुंह न पिया। पछाड़ी में जना हॉस्पिटल में हिकिड़ी औरत नर्स अंदर आई फरमायूं इनखे मुंहिंजे कमरे मां ॿाहिरि कढो मां ज़िंदगी में का गैर औरत जे मुंह न पियो। नशे जी सुई भी न हणायूं त नशो हराम आहे। शराब हराम आहे छो त हुन में नशो आहे। ऑपरेशन करायूं तॾहिं बि डॉक्टरनि खे चऊं तव्हां पंहिंजो कमु शुरू कयो मां रब जे ज़िक्र में शुरू थो थियां। अगनि बुज़ुर्गनि ॿेर वारनि जगनि जवाननि खे जेको ॻाल्हाए इहो वलियनि जो अदब थो करे। हज़रत साईं हमादुल्लाह जाड़ा वक़्त जा सिद्दीक़ जन को सजी ज़िंदगी में जुती पाण वारी सुन्नत लाहण वारी सुन्नत भी कज़ा न थी। अगल बुजुर्गन के जेको ॻाल्हाए इहो वलियन जो अदब तो। बेद भी पाण कंदा खाते असां ओ हिकिड़ो फ़कीर हो उनखे हिकिड़ो हुओ भोलो ॿियो हुओ बकर। ही फ़कीर भोलो ऐं बकर गॾु घुमाईंदा था ॿई नाच कंदा। भोलो एॾो हरामी जो सॼो अटो खाई पछाड़ी में अटे जी लप वरी बकर जे मुंहं ते। फ़कीर जो अचे त लठियूं अचे बकर खे। महीनो खन गुज़रियो फ़कीर जी परेशान थियो भेण अटो भी बकर थो खाए थुल्हो वरी भोलो थींदो। ॻाल्हि छा लिकी जो वेठो त भोले सॼो अटो खाई पछाड़ी में अटे जी लप बकर जे मुंहं ते। असां वारनि यारनि जो हाल भी इन भोले हरामीअ वांगुरु आहे जेको अटो पाण पियो खाए मले बकर जे मुंहं ते पियो बेद भी पाण कंदा अटो वरी असांजे मुंहं ते। दुआ कयो अल्लाह इन्हनि खे सम्झंदा फरमाए।